सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू कश्मीर में बर्फबारी से जीवन अस्त व्यस्त। पहाड़, पेड़, जमीन सभे पर बर्फ के परत जम गेल। मैदानी इलाका में भी बारिश के साथे कितने जगह पर ओला पड़ल, जकरा से आम आदमी के साथे फसल के बर्बादी भी होयल। नागरिकता संशोधन बिल के खिलाफ पूर्वोत्तर राज्य के अलावे समूले देश में मुस्लिम संगठन कल निकालन विरोध मार्च। जामिया मिलिया इस्लामिया दिल्ली के छात्र और पुलिस के बीच होयल झड़प। इस्लामिया के कैकन छात्र के पुलिस हिरासत में लेलक। आसाम में सेना के 26 टुकड़ी के तैनात कर देवल गेल है। अमेरिका और फ्रांस के सरकार अपन नागरिक सभे के पूर्वोत्तर राज्य में सावधानी बरते के हिदायत देलन है। झारखंड के एगो चुनावी रैली में Rahul Gandhi made in India के जगह पर रेप इन इंडिया कहलन हल, जकरा चलते कल संसद में बीजेपी के महिला सांसद सभे कैलन हंगामा। उ सभे राहुल गांधी से माफी मांगे के मांग कर रहलन है। राहुल गांधी माफी मांगे से साफे इनकार कर गेलन है। उ याद दिलौलन कि कभी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी दिल्ली के रेप कैपिटल कहलन हल। लोकसभा और राज्यसभा के सत्र अनिश्चित काल लेल स्थगित कर देवल गए। नमामि गंगा के समीक्षा लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज कानपुर जा रहलन है। उनकरा साथे उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी और बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी रहतन। कांग्रेस दिल्ली के रामलीला मैदान में भारत बचाओ रैली करत, जकरा में सोनिया गांधी, राहुल गांधी के अलावे पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंह भी शामिल होतन। निर्भया कांड के चारों दोषी के 18 दिसंबर के बाद कोई भी दिन पड़ सका है फांसी। जेहल में फांसी के तैयारी चल रहल है। चारों दोषी के अलगे अलगे सेल में रखल गए है। धनबाद के एगो खदान से निकल रहा है जहरीला गैस। आसपास के लोग के करल गेलक है सावधान। इजराइल में तीसर बेर चुनाव के हो रहल है तैयारी। चीनी सैनिक 4000 फीट के ऊंचाई पर कैलन युद्धाभ्यास। अल्जीरिया में चुनाव के विरोध में हो रहा है धरना प्रदर्शन। गया जी ऑफिसर्स ट्रेनिंग के लेके कांग्रेसी नेता विजय कुमार मिट्ठू के नेतृत्व में दिल्ली के जंतर मंतर पर धरना देवल जा रहा है। एकरा से पहले प्रतिनिधि मंडल रक्षा मंत्री राजनाथ सिंह से मिलके उनकरा एगो ज्ञापन सौंपल, जकरा में मांग करल गेल कि कोई भी हाल में गया जी ऑफिसर्स ट्रेनिंग के यहां से उठा के दूसरा जगह न ले जावल जाए। मगही उत्थान कला परिषद मसौढ़ी आयोजित कैलक है तरेगना स्टेशन पर तीसर बेर विराट मगही कवि गोष्ठी। ई कल 15 दिसंबर के 10 बजे से आयोजित करल जाए, जकरा में पटना के अलावे गया, जहानाबाद, नालंदा, अरवल, नवादा के कवि सब भाग लेतन। और अब खेल के समाचार। टी20 में विराट कोहली लगौलन लम्हर छलांग। वो पहले 15वां पायदान पर हलन, अब वो 10वां पायदान पर आ गेलन हे। वनडे लेल एक तरफ बुमराह फिट हथ, तब दोसर तरफ भुवनेश्वर कुमार चोट से अभी न उभर पौलन हे। वेस्ट इंडीज के कोच अपन खिलाड़ी सभे के विराट कोहली नियन मेहनत करे के मशविरा देलन हे। और जहां तक मौसम के सवाल है, 2 दिन से मौसम एकदम गड़बड़ चल रहा है। रुक रुक के पानी बरस रहा है, ठंड बढ़ल है। ई पानी से खरीफ फसल के बड़ी नुकसान है। ठंड से भी बच के रहतथिन। आओ चली चली अपने सभे के भुलेटन काका के राम राम।